हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, सकसितं थ्व सुथय्‌या इलय् ज्वजलपा। थीथी थासं, थीथी देशं परमेश्वरयागु वचन न्यनेत व परमेश्वरयागु वचन युट्युबपाखें स्वयेगु लागि झायादीपिं सकलें भाजु मय्‌जुपिन्त थौंयागु ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। न्हियान्हिथं झीसं परमेश्वरयागु वचन स्वयेगु, ब्वनेगु, अले परमेश्वर नाप बिन्ति यायेगु, प्रार्थना यायेगु याना हे वयाच्वनागु दु। थौं नं झी सकलें मिलय् जुयाः परमेश्वरयागु वचन स्वयेनु। झीगु थः हे मांभासं, झीगु थः हे नेवाः भासं परमेश्वरयागु वचन ब्वने दुगु, परमेश्वरयागु वचन न्यने दुगु तसकं हे बांलाः। अय्‌जूगु निंतिं जिं छिकपिन्त थौं परमेश्वरयागु वचन पहिलो कोरिन्थी 15 अध्याययागु 58 पद ब्वनाः न्यंके त्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु। अय्‌जूगुलिं यःपिं दाजुकिजापिं, क्वातुक विश्वास या, अले मन थातय् लाकाः च्वँ। प्रभुयागु ज्या याना हे च्वँ। थथे छिमिसं याःगु ज्या सितिं वनी मखु धकाः ला छिमिसं सि हे स्यू। आमेन। परमेश्वरयागु महिमा जुइमा। झीसं स्यू, परमेश्वरयाके झीसं छु ज्या यानागु दु, वय्‌कःया निंतिं, वय्‌कःया महिमाया निंतिं झीसं छु ज्या यानागु दु, उकिया सिरपाः झीत दया दइ। सितिं वनी मखु धकाः ला झीसं सि हे स्यू। अय्‌जूगु निंतिं थन पावलं कोरिन्थी च्वंगु मण्डलीयात थौं धयादीगु खँयात झीसं लुमंकेनु। मृत्युपाखें बचय् जुइगु निंतिं, अले पापपाखें बचय् जुइगु निंतिं परमेश्वरयागु व्यवस्था नाप झीत छु छु बियातःगु व फुक्क खँ ध्वाथुइकेगु निंतिं परमेश्वरं झीत बियादीगु खँयात झीसं लुमंकेनु। झीत प्रभुं बियादीगु फुक्क खँयात झीसं क्वातुक नुगलय् तयाः विश्वास यायेमाःगु खँ मदय्‌कं हे मगाः। थन च्वयातःगु खँयात झीसं लुमंकेनु। अय्‌जूगुलिं झी प्रभु येशू ख्रीष्टपाखें झीत त्याके बियादीम्ह परमेश्वरयात यक्व यक्व सुभाय् दु। हरेक खँय् झीगु जीवनय् परमेश्वरं त्याके बियादीगु दु। अय्‌जूगु निंतिं छिकपिन्त जिं इनाप यानाच्वना। थौंयागु मू वचन झीसं ध्वाथुइकेनु। अय्‌जूगुलिं यःपिं दाजुकिजापिं, क्वातुक विश्वास या। विश्वास क्वातु मजुल धाःसा झीगु जीवनय् तसकं समस्या वये फु। अय्‌जूगु निंतिं झीसं विश्वास क्वातुके माःगु, विश्वासय् धिसिलाक च्वनेमाःगु, छु झीसं विश्वास यानागु खः, उकी हे झीपिं च्वनाच्वनेमाःगु खँ परमेश्वरयागु वचनय् च्वयातःगु दु। अय्‌जूगु निंतिं सकलें प्रभुया जनपिन्त थौं जिं इनाप यानाच्वना। झीसं प्रभु येशू ख्रीष्टयात गबलय् निसें विश्वास यानाच्वना, अबलय् निसें हे झीगु जीवनय् प्रभुं यानादीगु ज्यायात झीसं लुमंकेमाः। प्रभुं थन धयादीगु दु, वय्‌कःया वचनय् वय्‌कःया दास पावलपाखें कोरिन्थी च्वंपिं मण्डलीइ च्वंपिं विश्वासीतय्‌गु निंतिं धयादीगु खँयात झीसं लुमंकेनु। थ्व इलय् झीत थीथी कथं, थीथी थासं पंगःत वये फु, झीगु जीवनय् समस्यात जुयाच्वने फु, तर अय्‌सां नं झीसं परमेश्वरयाके क्वातुक विश्वास यानाः धिसिलाक च्वनेमाःगु खँ परमप्रभु परमेश्वरयागु वचनय् च्वयातःगु दु। झीसं स्यू, झीत गुलि दुःख जुयाच्वंगु दु, झीत गुलि कष्ट जुयाच्वंगु दु। थ्व विश्वय् जुयाच्वंगु महामारीया कारणं यानाः मनूत धिसिलाक च्वने मफु, क्वातुक विश्वास यानाः च्वने मफु। उकिया लागि मनूतय्‌त थीथी समस्यात जुयाच्वंगु दु। अय्‌जूगु निंतिं झीसं थौं यायेमाःगु ज्या परमेश्वरयाके विश्वास हे खः। विश्वास थें तःधंगु मेगु छुं हे मदु। झीत थीथी कथंया समस्या, शंका, उपशंका झीगु जीवनय् जुयाच्वने फु। तर अथे जूसां तबि नं झीसं परमेश्वरयागु वचनयात लुमंकेमाः। प्रभु येशू ख्रीष्टं यानादीगु ज्यायात झीसं लुमंकेमाः। अय्‌जूगु निंतिं हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं, सकलें प्रभुया जनपिन्त जिं इनाप यानाच्वना कि झीसं प्रभु येशू ख्रीष्टयात गुकथं विश्वास यानाच्वनागु दु, व खँयात झीसं लुमंकेनु। थन पावलं धयातःगु खँ छु लय् धायेबलय् न्ह्याथें ज्याःगु समस्या वःसां छिपिं क्वातुक विश्वास यानाच्वँ धकाः परमप्रभु परमेश्वरयागु वचनय् च्वयातःगु दु। झीसं विश्वासय् क्वातुक विश्वास यात धाःसा विश्वासयापाखें झीत दइगु सिरपाः वय्‌कलं बियादी। थन वय्‌कलं मेगु खँ छु धयादीगु धाःसा मन थातय् लाकाच्वँ। मन थातय् मलात थें झीपिं समस्याय् लाये फु। मन थातय् मलात कि झीगु जीवनय् दुःख कष्ट वये फु। मनूतय्‌सं थौं सोचे याना थें मजुल ला, मनूतय्‌सं विभिन्न किसिमया बिचाः यायेमाःगु बाध्यताय् लाये फु। तर उबलय् झीपिं प्रभुइ जनपिं झीसं परमेश्वरयात लुमंके माल। प्रभुं धयादिल, जिं छिमित त्वःती मखु, जिं छिमित ल्वःमंके मखु। तर अय्‌सां तबि नं झीसं थुइके माःगु खँ छु लय् धायेबलय् झीगु मन थातय् लाकाच्वने माल। झीगु मन थातय् लाकीगु निंतिं प्रभुं बियादीगु वचनयात झीसं लुमंके माल। सकलें प्रभुइ जनपिन्त हानं छकः इनाप यानाच्वना। थौं थीथी थासं, थीथी देशं थ्व युट्युब च्यानल स्वयादीपिं सकलें प्रभुइ जनपिन्सं थ्व खँयात लुमंकादिसँ। झीपिं प्रभुयाके गुकथं मन थातय् लाका च्वनेमाः धइगु खँ ला झीसं यक्व हे झीगु अनुभवं झीत धाइ। झीत दुःख दु, झीत कष्ट दु। तर प्रभु येशू ख्रीष्टं धयादिल, संसारय् छिमित दुःख जुइफु, संसारय् छिमित कष्ट जुइफु। स्व, थ्व संसारयात जिं त्याकागु दु। व हे संसारयात त्याकूम्ह परमप्रभु परमेश्वर प्रभु येशू ख्रीष्टयात झीसं विश्वास यानाच्वनेगु दु। सकलें प्रभुइ जनपिन्त जिं इनाप यानाच्वना। थौंयागु वचनय् धाइ कि झीगु विश्वासय् झीपिं क्वातुक च्वनेमाल, झीगु मनयात थातय् लाका च्वनेमाल, अले प्रभु परमेश्वरयागु ज्या याना हे च्वँ धकाः थन धयादीगु खँ दु, छाय्धाःसा छिमिसं याःगु ज्या सितिं वनी मखु धकाः झीसं परमप्रभु परमेश्वरया वचनपाखें झीत हौसला व उत्साह दु। अय्जूगु निंतिं झीसं छु ज्या यानाच्वनागु दु, प्रभुया निंतिं छु झीसं महिमाया निंतिं ज्या यानाच्वनागु दु, उकिया झीत सिरपाः दइ हे दइ। झीसं थ्व संसारय् यानाच्वनागु ज्याया कारणं यानाः परमेश्वरं झीत अनुग्रह व कृपा दयातइदीगु दु। अय्जूगु निंतिं सकलें प्रभुइ जनपिन्त जिं इनाप यानाच्वना। झीगु मनयात झीसं थातय् लाकाः प्रभु येशू ख्रीष्टयात क्वातुक विश्वास यानाः वय्कलं बियादीगु ज्यायात झीसं न्हियान्हिथं बांलाक यानावनीगु निंतिं इनाप यानाच्वना। जितः विश्वास दु, थौंयागु वचनं छिकपिं सकसित प्रभुया आशिष व अनुग्रह दत धइगु जिं मनंतुना। थौंयात परमेश्वरयागु वचन जिं थन हे क्वचाय्के। झी छत्वाःचा प्रार्थना याये। स्वर्गय् च्वनादीम्ह परमप्रभु परमेश्वर, छिगु महिमा जुइमा। थौं जिमित बियादीगु वचनया लागि यक्व यक्व सुभाय् दु प्रभु। पहिलो कोरिन्थी 15 अध्याययागु 58 पदं धाःथें यानातुं जिमिगु विश्वासयात जिमिसं क्वातुक याये फयेमा, तयातये फयेमा, मनयात थातय् लाकाः विश्वासय् क्वातुका च्वने फयेमा। छिसं बियादीगु ज्यायात जिमिसं बांलाक यानावने फयेमा। यक्व यक्व सुभाय् दु। थौं देश विदेशं थीथी थासं थ्व युट्युब च्यानलपाखें छिगु वचन न्यनेत झायादीपिं सकलें प्रभुइ जनपिन्त छिगु ल्हातय् तसें थौंयागु वचन थन हे जिमिसं क्वचाय्का। प्रभु सकसित आशिष बियादिसँ। येशू प्रभुयागु पवित्र नामय्, आमेन। यक्व यक्व सुभाय् दु थौंयागु वचन न्यनादीगु लागि। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादी। जय मसीह।